दीदी हो, इही गांव के महूं छोटे मोटे एक गरीब किसान हंव। काबर, ए गरीब ऊपर ऊपर वाला परमात्मा घलो एक से एक परीक्षा ला लेवत रथे दीदी हो। ओइसने ढंग के आधा समय में मोर संग के संगवारी ला लेगे, एक छोटे से लइका ला मोर गोदी में डाल दे। अरे कइसनो करके मैं पोस पाल के तो बड़े कर डरेंव भइया, लेकिन यहू लइका कहाँ जाथे अउ कहाँ आथे तेकरो पता नहीं हे। ए गली ले आगे, एदे डहर बाँचे, इही डहर जांव। ए बेटा सागर रे, आबे बेटा, आबे रे, आबे रे। का होगे दादा? पाँव परत हंव दादा। खुशी रह बेटा, खुशी रह गा। तैं कहाँ चल दे रहे सागर? मैं तोला गली गली खोजत हंव बेटा। मोला कहे दादा? हाँ गा। मैं हा तो मोर दोस्त मन सन ओ गली तन घूमे ला चल दे रहेंव दादा। अउ मैं जरूरी बुता हे कहिके तोला गली गली खोजत हंव बेटा। खबर आहे गा, खबर। खबर आहे? हाँ बेटा। का चीज के खबर आहे दादा? तोर ससुर घर के खबर आहे सागर। हमर ससुर घर के खबर आहे? हाँ बेटा। दादा, त का मोर बिहाव हो गे हे गा? हाँ बेटा, तैं तो नहीं जानस सागर। हाँ दादा। कतको अकन खेती बाड़ी धन दोगानी ला उरका गेंव सागर, तभो ले तोर महतारी ला नहीं बचा सकेंव बेटा। उही तोर महतारी कथे सागर। हाँ दादा। ए होशियार, मोरो शरीर के ठिकाना नहीं हे। कब ये पिंजरा ले पंछी उड़ा जाही तेकर कोई भरोसा नहीं। एक झन मोर लइका तेकर 2 बीघा चावल टीक लेतेंव कहिस सागर। हाँ दादा। ओकरे केहे अनुसार तोर शादी ला बचपना में कर देंव बेटा। दादा। हाँ बेटा। त मोर बिहाव हो गे हे कथस गा? त मोर ससुर के का नाम हे? अउ मोर ससुराल कोन गांव हरे दादा? बेटा सागर। हाँ दादा। तोर ससुरार के गांव के नाम कलवारा हे बेटा। हाँ। तोर ससुर के नाम मानिक हे गा। दादा, ले दादा, मैं जात हंव गा। जा बेटा। पाँव परत हंव दादा। खुशी रह बेटा, खुशी रह। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। नवा जिंदगी वो मोर संग बिताबे। नवा जिंदगी वो मोर संग बिताबे। आई ले देख हमर घर के धंधा वाला, रात दिन धंधा करे बर जाथे, रायपुर बाजार, दुरुग बाजार, भेलई बाजार, दुनिया भर के बाजार ल किंजरथे। काकर घर के मन किंजरत होही? हमर घर के देख किंजरत हे एती ले ओती। आ ले ले धंधा वाला, तोर धंधा करे बतात हंव। आई हमर घर के खेखड़ा के संग, आई वो ह गली गली घूमथे मत। कइसे करहूँ मैं, हाँ, कइसे? कइसे करहूँ मैं, कइसे करहूँ मैं? हमर घर के खेखड़ा के संग, वो ह गली गली घूमथे मतंग। कइसे करहूँ मैं, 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 कइसे करहूँ मैं? देखत हस, देखत हस, खेखड़ा, खेखड़ा अपन थोथना। ए दाई हो, तुमन बताओ कि तुम्हर घर के मैं तुमन खेखड़ा कथो का? यहाँ देख, राह रे जाल और मैं बतात हंव भाई, जेकर पति रथे, तेकर गति रथे, जेकर पति नहीं रहे, तेकर कोई गति नहीं रहे। राह रे जाल और बतात हंव। अरे कइसे चलहूँ मोर डोकरी के साथ? अरे मोर डोकरी हवे बड़ बड़ दंग। कइसे चलहूँ मैं, हाँ, कइसे चलहूँ? कइसे चलहूँ मैं, हाँ, कइसे चलहूँ मैं, हाँ? हमर घर के डोकरी के संग, वो ह गली गली घूमथे मतंग। कइसे चलहूँ मैं, हाँ, कइसे चलहूँ मैं, हाँ, कइसे चलहूँ मैं, हाँ, कइसे चलहूँ रामायण पढ़, त कथे गंगा सागर में। गंगा सागर, ते मोला खेखड़ा, अब खेखड़ा भाई, जेकर पति रहिथे रे भाई, तेकर गति रहिथे, जेकर पति नहीं रहे, तेकर कोई गति नहीं रहे। इसने खेखड़ा कबे, इसने ना दू चार कोटे ला तू बता। आई, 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 ते मोला मार नहीं, अच्छा थारी धर के आरती उतार। असली पानी वाला गोसैया होबे त मोला मार। आज तोला पानी पिया के मारहूं। एकर बैठ, एकर बैठ। कहाँ रे मोर सुधार सिंह हरे? आज ना ये गांव में एको झक छोड़ात मत आव। ऐसे घुमा मार। मारो, मारो। लौड़ी भला धरे हंव दादा, एक लौड़ी मार परे नहीं है। आ, बे, बे, बे। तोर पाँव परत हों, चुप रह। घुरघुनहा पनहुतार। हाँ, मैं घुरघुनहा पनहुतार नहीं। ये सो भर मोर किसनो करके चला ले। दान दिन भर दूसरा बना ले। दूसरा बना ले, चलवंता, ए, चलवंता। का चलवंता? मोर ए, सियानी करत हस, ठिकाना पर तो ओती ओती किंजरत हस। उही ला प्रेम से नहीं कहा, तोर सियानी मन नहीं आता। ऐसे कर, ये टोपी अउ बंगाली लगा ले, अब आज ले कर, कर सियानी मोला का कहत हस। ले देखत हस वो दाई हो, एक घाव सियानी मन नहीं आथे, कहीं, कहीं, कहीं पर का गलती करे? यहाँ देख हमर घर के हुड़हुड़ ना। अरे हुड़हुड़, बड़ा हुड़हुड़ कबे? लान के पटकत। हमर दादा के भाई का ये, आज करबे सियानी ल ते हा, काली करबे सियानी ल ते हा, ये ले कर। आज तेरे दोकी, पाँव परत लक्ष्मी, ई लक्ष्मी प्रसाद, यहू चमचम ले बने, ई लक्ष्मी प्रसाद, महू चमचम ले बने। त ये लक्ष्मी ला फटकबे रे दोकी। हाँ, हमला का चमचम ले बना जीवन मेटो? ए, काकर जीवन मेटो हे? मोर गंगा बेटी के जीवन ला मेट दे। अरे दोकी, मोर जोड़ के सुग्घर समधी, तेकर लइका सन बिहाव कर दे। का गुना करेंव मैं? उकर घर कहाँ बे? ए, पहली तोरे घर का रहिस हे? हमर घर सब चीज हे वो। कन चंचल परिया पर रहा। 40 डिसमिल खेत रहिस। उही 40 डिसमिल ला उल्टी पुल्टी नांगर जोताओं ना, भगवान के दे 5 एकड़ खेत हो। यहाँ मोट के बोरिंग चला भगो। तो मोर जीवन मेटहूं कबे? हाँ, जीवन मेटहूं कहूँ। मोर गंगा बेटी ल उकर भेजहूं कहाथे। हाँ। मोर गंगा बेटी उकर नहीं, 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 नहीं। ये तोर कने? हाँ। महूं असल मार समधी बनाओं। जब भेजहूं मोर बेटी ला ते, पूछे, पूछे, पूछे। यो मोर प्राण हे। ले देखत हस या, कइसे मानही या? रहत नहीं प्रयास करत। ये गंगा बाबू। ये दे दे, इसने कहते नहीं, तहां दिमाग पिघल जाता है यार। क्या है मेरे डार्लिंग? आई आजकल का जमाना है। आजकल पैसा, पैसा। हाँ, अब समझे, सोई, अब समझे। पैसा के लेख हो जो, अब खड़े खड़े देख। देख। यही पैसा में राजा है। रंक बन जाथे। अउ रंक है। फकीर बन जाथे। ये दुनिया के मन ऐसे हवा में उड़ावत हे। त हमन भुइयां टमड़त नहीं बैठे रहन। ये बैठे ते काय? काय हरे? ये बैठे ते समाज, समाज। हाँ। कम से कम ये समाज डरा। अब ये सूर्य नारायण भगवान उग बुड़े ल जाथे ना, जो छे छे छेना थोपे बने हुए। अब कभी पुलिस वाला से बात करे? आई नहीं गोठिया ना यार। आई नहीं गोठिया है यार। पुलिस वाले दांत ल गीज ले निकाल देबे। ये गंगा बाबू, हाँ। ते ही मला कथा, ये समाज वाला से कही ते दिन, ये समाज वाला ल दे देबो 5000 पैसा। हाँ। ये समाज वाला मुंह बंद। खैर, नर नियम उचित नहीं छोड़ रहे, ये और मैं मान गया। ते सूर्य नारायण। ओकरो बर जगह हे, एक बोरा लेबो नरिहर, हाँ। अउ लेबो अगरबत्ती, आधा बोरा। अउ नरिहर ल फटका फटका। अउ अगरबत्ती ल अइसे जलाबो। चरपक चरपक। ओ सूरज नारायण के मुंह, हाँ। खैर, आगू कुकरी बोकरा पूजे, अब नरिहर अउ अगरबत्ती, ये और मैं मान गया। तो ये पुलिस वाला शासकीय कर्मचारी ना। हाँ, बड़े बड़े हम मान जाथे, पथरा से यहाँ करवल जाथे ते पुलिस वाला कथा। ये दे, समाज वाला ल 5000 के, पुलिस वाला ल 10,000 देत, ओकरो मुंह बंद, एकर बात के भला लगे। बाकी हमर गंगा बेटी ला नहीं भेजा। वो गरीब घर नहीं भेजूंगा था? नहीं। तो कैसन घर भेजूंगा था? जेकर घर ऐसे फटफटी रही, हाँ। चरपा चरपा पैसा रही, हाँ। दो मंजिला तीन मंजिला घर रही, जे पढ़े लिखे मास्टर मुंशी तिकर घर भेजबो, मोर लइका जाही ते सुख करके खाही हो। अब ते महतारी हो कइसे कहाथस? अपन के बाल बच्चे के लिए कोन सोचे? महूं बाप होत हूं, काबर नारी से देवता हरि कथे दादा, त मैं केते खेत के मूली हूं, त मोला कइसे करना पड़ही? हाँ, ये ते धंधा धरेस, ये हाँ। धंधा प्रसाद ले ए गांव ले ओ गांव, ए साल, ए सारा थस, मैं बताहूं तइसने दमांद ला अब बात समझ गयो, अने कि पढ़े लिखे दूसरा दमांद का। हाँ। देख, हमन बनिया के जातन, उधारी बाड़ी मिर्चा मसाला मत देबे, ते घर में रह, अब मैं जात हूं। हाँ, हाँ। पाँव परत हों गंगा के बाबू। जा खुश रह, अब घर में आ। मेरे प्यारे दोस्तों, मैं अपनी ये जीवन की गाथा तुमको क्या बताऊं। जब तक मेरे माता पिता इस दुनिया में जिंदा थे ना, मुझको इतना लाड प्यार से रखते थे। मेरे जीवन में ऐसे कोई भी प्रकार की कमी आने नहीं देते। पर हाँ दोस्तों, अब ये जीवन की परिस्थिति तो देखो, जब से मेरे माता पिता इस दुनिया से चले गए हैं ना, तब से मेरे जिंदगी जीने का मकसद ही बदल गया है। अरे मैं तो अपनी जिंदगी से बिल्कुल हार ही गया था। लेकिन नहीं, मुझे इन्हीं गांव के बुजुर्गों ने कहा कि बेटा, इतना हताश ना हो। अरे, इस दुनिया में ऐसे कई बच्चे हैं जिनके माँ और बाप नहीं है। और हाँ दोस्तों, अगर इस दुनिया में जिस किसी की माँ नहीं होती ना, तो सबकी माँ होती है ये धरती माँ। और इस संसार में अगर जिस किसी को भी हो सहारा देने वाला नहीं होता, तो सारे जहां का पिता होता है वो आसमां। ऐसा कहकर इस गांव के बुजुर्गों ने मुझे बड़ा संभाल के रखा। पर हाँ दोस्तों, ये जिंदगी एक ऐसी जिंदगी है जो केवल एक पहियों से चलने वाली नहीं है। इस जिंदगी की गाड़ी को आगे बढ़ाने के लिए हमेशा दो पहियों की जरूरत होती है। तो मैंने भी सोचा कि कहीं अच्छी खासी सुंदर लड़की मिल जाए तो मैं भी अपने घर गृहस्थी आगे बढ़ाने का प्रयास करूंगा। और हाँ दोस्तों, अब मेरे जीवन में केवल एक ही तमन्ना बाकी रह गया। क्या? ये धरती मेरी माता, और पिता आसमां। ये धरती मेरी माता, धरती मेरी माता, पिता आसमां। धरती मेरी माता, पिता आसमां। मुझको तो अपना सा लागे सारा जहां। मुझको तो प्यारा सा लागे सारा जहां। धरती मेरी माता, पिता आसमां। धरती मेरी माता, पिता आसमां। ए बुढ़ऊ। ये बछरू। अपना उम्र के लिहाज करो। उम्र के लिहाज कर। ये सियान सामरथ आदमी रहेगा, तुम झपाए पर था। देखिए, इस उम्र में नजर थोड़ा कम दिखाई देता है। हाँ। तो ऐसे कीजिए, एक पावर की चश्मा बना लीजिए और ऐसे लटकाइए और अपने रास्ते में चले जाइए। मेरे को ऐसे देखे, देखे, मोला पावर के चश्मा रोल कर। अभी वहां तो सड़क में गाड़ी चलाते हैं, देखा, और तोर आँख नी दिखे ना, दू ठा पावर के चश्मा वो रोले। ओ, मैं तो समझ गया, क्या शूटिंग वूटिंग में नजर आ रहे हैं। जेब में तो बिल्कुल नोट होगा, पॉकेट मारूंगा, फरार हो जाऊंगा, समझे? देखे, मोला पॉकेट मार के, इसने शूटिंग वूटिंग में रहते नहीं, यहाँ पत्ती दे रहते, जेब ला चार टका, सड़क पे, पड़ा के, कहाँ चोट्टा मुआ? ओ दादाजी, देखिए, आप जरा तमीज से बात हाँ, तमीज से बात करो। ना, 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 क्या मैं कुछ छोड़ना चाह रहा हूँ? मैं चोर हूँ, मैं चोर हूँ। ये तोर रास्ता है, तोर रास्ता है। ना, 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 ये रास्ता होगा तुम्हारे बाप का। ए, बाप, बाप ला कभी तू उठा के चाल, तू सेखिया टेसिया बात बना, बातें बात लेथस। ये निपानी में तोर असन कपड़ा लत्ता बने कोनो नहीं का। है, चश्मा लगा ले, कोट लगा ले, तना अपन आप ला, तो चश्मा लगा। कहाँ के निपोर चल। ओ दादाजी, देखिए, मैं आपका प्रणाम करता हूँ, आप जाइए भाई। तोर बाप पर ऊपर ऊपर नहीं उड़ाओ, सेखिया टेसिया। कैसे कैसे आदमी पीछे पड़थे तेला देख, यहू डार देखथों ते कोई झक नी दिखे, जाओ ते जाओ कहाँ, बाकी लइका ना नीम का धावरा हवे, ई ते लइका ला जा कुछ। ए बाबू, थोड़ा रुको तो, रुको तो। आइएगा, आइए, अगर और कोई कसर बाकी होगा ना, तो वो भी पूरा कर लीजिए। नहीं, नहीं, आप मन कहाँ जात हो? ओ दादाजी, इसी को पहले प्रेम से पूछना चाहिए। हाँ। दादाजी, मैं अपनी एक मंजिल की तलाश में जा रहा हूँ। ये का मंजिल है दादा? दादाजी, मैं शादी योग्य लड़की ढूंढ रहा हूँ। अच्छा, लड़की? हाँ जी। हमरो यहाँ है। देखिए, वैसे लड़की तो सबके यहाँ होती है। हाँ। बट मेरे को ऐसी वैसी लड़की नहीं चाहिए। हाँ। मेरे को एक ग्रेजुएट लड़की चाहिए। अच्छा, ये गुड़ूर में गाड़ी मोटर बनाते थे। ना, ना, ना। दादाजी, उसको गैरेज बोलते हैं। हाँ। Not graduate. Not graduate. मेरे को जो लड़की चाहिए ना, वो एमए बीए पास होनी चाहिए। हमरो यहाँ लड़की ना, जी। एमए, लेमे, ओमे, लोमे हो गई। ऐसा? हाँ। और दादाजी, क्या आप उनकी शादी करना चाहते हैं? हो दादा। तो दादाजी देखिए, अभी हमारे बीच में ये जो भी सारी बातें हुआ, हाँ। वो सारी बातों को हम भूल जाते हैं। बिल्कुल, बिल्कुल। और आप अपनी लड़की की शादी करना चाहते हो? जी, जी, जी। तो दादाजी, मैं आपके साथ जाना चाहता हूँ। तो फिर चलो, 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 आओ। जैसे खोजत रहे तैसे मिलिस। आओ, आओ। तो आप मन का धंधा करथो? देखो, वैसे तो मैं कोई धंधा वंधा नहीं करता। तो कहाँ बनी? पर दादाजी, आपको टेंशन लेने की कोई जरूरत नहीं है। हाँ। मैं पेशे से एक टीचर हूँ। अच्छा, लइका मन कबड्डी खेलथे नहीं, अउ छोलाथे लगाथे तेला कहा? ना, ना, ना। दादाजी, उसको टीचर आइडिंग बोलते हैं। हाँ। मैं तो बच्चों को पढ़ाने वाला एक शिक्षक हूँ। यानी कि गुरुजी। जी। वाह, जय हिंद गुरुजी। नमस्कार। आप मन के तनखा? मिलता है ना, 40,756 रुपया। अरे बाप रे, 40,756 रुपया। अउ खेती बाड़ी? 25 एकड़ खेत है और दो ट्यूबवेल लगा है। आहा, अउ गाँव कोन गाँव बाबू? दादाजी, मेरा गाँव भेंडरा है। अच्छा, अच्छा, राहत, राहत बाबू। तो आप मन के परिवार होथो? दादाजी, ये तो बड़ी दुख की बात है। हाँ। जब मैं बचपन में ऐसा छोटा सा था ना, तो मुझे मेरे माता पिता इस बेदर्द दुनिया में अकेले छोड़ के चले गए। आहा। और दादाजी, मेरे आगे पीछे ऊपर नीचे देखने वाला मेरा कोई नहीं है दादाजी। आहा। कोई नहीं है। लइका बिकट कल्लई असन कहाथे, एको झक नहीं हे दाई ददा कथे। बाकी सटका होतिस त बनतिस। What? ये सटका क्या होता है जी? ये सटका नहीं जानो कथे ददा, हमर देहात एरिया में लड़की पक्ष ल जाने, लड़का पक्ष ल जाने, वी बीच के ला हमन सटका कथे। देखो दादाजी, मेरे आगे पीछे ऊपर नीचे देखने वाला मेरा कोई नहीं है। हाँ। अगर आप अपनी लड़की की शादी करना चाहते हो तो मैं आपके साथ चलता हूँ, नहीं तो फिर अपने नहीं, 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 मैं बताओं ना, हमरो यहाँ लड़की देखहू त एकदम खुश हो जाहू। ऐसा? भले पसंद नहीं करहू त नहीं करहू। दादाजी, वो लड़की देखने के बाद ही पता चलेगा। तो फिर चलो, चलो, जी, आओ। चलिए। आओ दादा। और दादाजी। हाँ। हमें जो लड़की चाहिए वो कैसी होनी चाहिए? कैसी होनी चाहिए? अजी झिलमिल सितारों का क्या बात है बाबू, वाह, वाह। आंगन होगा। ओहो, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। रिमझिम बरसता सावन होगा। झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। ऐसा सुंदर सपना अपना जीवन होगा, ऐसा सुंदर सपना अपना जीवन होगा। झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। बाबू रे, ई मोर मकान हे। ओहो, दादाजी। हाँ। तो ये आपका मकान है? जी। मकान तो एकदम चकाचक नया लग रहा है। ये सब पानी ऊंच नीच गिरिस नहीं, मोर दिमाग खराब हो गे। हाँ तो? पूरा बेशरम काड़ी में ढलवा दे। ए, कहाँ वो ये हुड़दंग? आई गंगा बाबू। ये गजाला। हाँ, हाँ, गंगा। अरे सगा, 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 सगा। हाँ, पानी, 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 फटाफट। कोई बात की कमी नहीं होनी चाहिए हमारे यहाँ। कुर्सी उर्सी लगा। ये बाबू पानी गोड़ धो ले। ओहो दादाजी। हाँ। अभी जो वो लोटे में पानी लेकर आई थी वो कौन है? आने की हमार ओ। अच्छा, अच्छा, मैं समझ गया। माता जी, नमस्कार। आई गंगा बाबू। आई काव गंगा मैं पानी देंव ना? हाँ। त मोला नमस्कार आई, माता जी। त ते का के या? आई टार दे हम कहीं नहीं। हाँ, कहाँ के लड़की जयराम निकलते? बाबा जा तो मैं जयराम कहूँ। कहाँ पास? वाह, ओला ना, वहाँ शहर में पाओ यार। आई, आई। हाँ, जल्दी जल्दी पानी वानी दे रो। हाँ, हाँ, ओते दो, हाँ। कसिया? और चाय वाय बना, चाय वाय वो। काली गुड़ ला ला, हाथ लाटा। हाँ। बोल ले, तेल कहाँ रखे हस? वाह, ओला त गोड़ा तरी पेरेसुम लुका दे। रोगहा बिलाई के दे, हले माव माव करे से, झिल्ले सुद्धा निकाल के खा रही। यहाँ तो रनबन पर है, यहू मन जरूर चाटे हे। ए, गुरुजी। जी। बिलाई गुड़ ला चाट दिस। तो दादाजी, आप क्या सोच रहे थे? चाय। देखिए, वैसे तो मैं चाय पीने का बिल्कुल आदी नहीं हूँ। हाँ। आप अपनी वो लड़की बोल रहे थे ना, मैं उससे देखना चाहता हूँ। अब ये गंगा के माँ। हाँ। हमार बेटी गंगा कहाँ है? अगे। तोर दिमाग खराब हे, मैं समझ कर के हमार घर में छोटे भाई हा, हाँ। और जगदलपुर आय रहिस हे। हाँ। अउ लेगहूँ के मोला कि त मैं कहेंव मैं नहीं जा सकों भाई, मोर बेटी लेग जा के। बहुत बढ़िया बोले। गंगा ला ले गे। हाँ। अउ तोला जीजा हा नी दिखत कहि तोला जीजा किस या गो के। ईमान से तोला जीजा किस लो। देखे, पहली भी आय त भांटो भांटो कहाय, अब काम बिगाड़ गे त तोला जीजा किस या, त तोर थोथना ला। जाना ना, मोर मुंह में तो गाल दे, गाल दे। मोर मुंह में दे तकला पीस। दिमाग चाटता। दिमाग चाटता। ओ दादाजी। हाँ। देखिए, मेरे यहाँ आने से आप दोनों को कोई परेशानी हो रहा है? नहीं। फिर ये क्या चल रहा है? वो हम मन के रिहर्सल चलत हे। अच्छा, ये क्या चीज़ है? अब बात अइसन हरे, बैठो ना बाबू, बैठो। हमर यहाँ नोनी के ममा जगदलपुर वाला आय रहिस हे। हाँ जी। तो अभी शादी में ले गे, अभी लइका हन नहीं। यानी कि लड़की जो है अभी घर पे नहीं है। हाँ। तो दादाजी, जब आपको पहले से पता था कि लड़की जो है अभी घर पे नहीं है, हाँ। तो मुझे यहाँ लाकर मेरा समय क्यों नष्ट कर रहे हो भाई? अरे मैं भी यहाँ से चला जाता हूँ। जयराम जी। जयराम जी। वाह, जा खंडे कांदा पिकिल। जान बलान लइका चल दिही वो। ए, गुड्डू। बोला, बोला। आजा मेरा छोटा सा नन्ना मुन्ना राजा बेटा, आजा मेरे लाल, हमर घर बना लेबो कथे। ये क्या चीज है? अब पता नहीं काला बनाही, बैठो, आओ, आओ। जी, चलिए। काला बना लेबो के? वो बात ला बना लेबे। अरे, एकदम सस्ता था। हमर यहाँ बात ला बना लेबो कथे। तो दादाजी, ये क्या बात है? का बात है? पउर साल कहाँ गे रहे? हाँ, बा डोंगरगढ़। अब उंहचे खिंचवा है। फोटो। तो थोथना। अब ओला फोटो कथे। फोटो? कहाँ रखे है? वो एटम बम में रख दे। एटम बम वाला माचिस ला मारथन, फूट जाथे। खोज के लान, देख ला। हाँ, कहाँ है हमर? अब ए गंगा के माँ, वो हमर अलमारी बीच दुवार में निकाल तो। ये 7 फीट के हे, मोर बिहाव के हरे, मोर से नहीं हो रहा। अब वो डाला देख ना, अरे वो डाला देख, वो डाला देख, रोटी देख ना वो। दिमाग ला खराब। ये ले देख किसी का। या, आहा दा अपन पोरखा ला तोप के रख दे, या, या दे रहा रखे। ये दे, ये दे हरे दादा। ओहो, ऐसी सा ब्यूटी। हाँ, रोज के बिना भाजा फूल टोरथे। दादाजी, मेरे कहने का मतलब ये नहीं था। ये जो आपकी लड़की है ना, वो बहुत ही सुंदर है। हाँ। और दादाजी, ये पढ़ी लिखी है ना? एमए, एमए हो गई। ऐसा? हाँ। और दादाजी, अपनी लड़की का नाम क्या रखा है? मोर बेटी के ना गंगा नाम। ओह, नाम तो भी बहुत ही प्यारा है। तो दादाजी देखिए, हम ये जो आपकी लड़की है ना, उससे शादी करने के लिए तैयार हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। पर दादाजी, एक बात की दिक्कत है। हाँ। हमने आज तक कोई शादी ब्याह का ऐसा कोई काम किया नहीं है, तो शादी ब्याह में क्या लेना पड़ता है, क्या देना पड़ता है, ये सारी चीजें मेरे को मालूम नहीं है। हाँ। का होगे? हाँ तो, वो लइका बने कहाथे। हाँ। के पैसा लगथे, के पैसा नहीं लगथे, नहीं जाने बेचारे, तो हमर जाति के हिसाब से नियम बने। का नियम बने हे? लड़का पक्ष हा। लड़का पक्ष हा। लड़की पक्ष लड़की पक्ष ला। कहि दे ले नहीं लाग। अउ कहीं जानथस या? काला? काकरो पति हा अच्छा मास्टर मुंशी सन बात करे जाही, तान ओकर धर्म पत्नी यहाँ रोट के ठेंगा आन के सरसल तोरे करावे अक्कल। एती आ, तोर बिना नहीं बने। ता कैसे करबो? ऐसे कर, ये हाँ। हल्ला छोड़। एती छोड़। ये हुड़ हल्ला एती छोड़। अतना बता। आने की 5 लाख। हाँ। ए गुरुजी। जी। यहू डाहर ला छोड़। हाँ। अब यहू डाहर ला छोड़। यानी कि अब शादी नहीं, नहीं, शादी करबो दादा। हाँ। बाकी 5 लाख लगही। 5 लाख रुपया? हाँ। और दादाजी, ये 5 लाख रुपया मेरे को देंगे? ता जी। तो देखिए दादाजी, अभी मेरे पास 5 लाख रुपया तो नहीं है। हाँ। अभी मेरे पास 2.5 लाख रुपया रखा है, उस 2.5 लाख रुपया से कोई काम बन जाता है तो मैं आपको 2.5 लाख रुपया हाँ, चल जाएगा। बन जाएगा ना? हाँ। तो ठीक है। अच्छा, कहाँ गया? का पैसा नहीं? ना, ना, दादाजी, पैसा है भाई। अच्छा, ये रहा। ये झिल्ली वाला तो नहीं है? ना, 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 मोदी सरकार का असली करेंसी नोट है। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। तो दादाजी, अभी आप बोल रहे हैं कि लड़की जो है अभी घर पे नहीं है, हाँ। तो मैं यहाँ रुक कर क्या करूंगा? तो मैं अभी चला जाता हूँ। बिल्कुल, बिल्कुल। और हाँ, जिस दिन आपकी जो बेटी है मेरे घर तक पहुँच गया ना, हाँ। उसी दिन मैं आपको सारा पैसा दे दूंगा। अच्छा, ठीक। तो दादाजी, नमस्कार। नमस्कार। माता जी, नमस्कार। अरे देखो तो, ये कितनी सुंदर है। अरे हम तो अपनी जुबान से इसकी क्या तारीफ करें। देखो तो सही, आज कितना हसीन। ओहो! कितनी प्यारी, आहा! कितना हसीन चेहरा, ओहो! कितनी प्यारी, आहा! कितनी प्यारी आंखें, आंखों से झलकता कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें, आंखों से झलकता, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। आओ, ए गंगा के माँ, हाँ? जिकर घर पैसा आथे तिकर घर आते जाथे। अउ जिकर घर ले सिराथे तिकर घर सिराते जाथे। अब ये 2.5 लाख रुपया हे, ये ना। ये 2.5 लाख रुपया हे। ये ना। अउ गंगा बेटी, मास्टर बाबू घर। आज हमर घर गत बोलत हे वो। हाँ, हाँ, बढ़िया लागत वो। चल गा, ददा बताए रिहिस ते गाँव में तो आ गेंव। भैया मन ला पूछेंव, एदे ए घर ला बताइस हे। जाके हाँक पार के देखथों, घर में कोनो हावे कि नइ हे। ए ससुर मन हावो का हो? ससुर मन! आवो, ए गंगा के माँ। का या? कोन ए कुकुर कुकुर चिल्ला? आई तू रे, काकर कुकुर हमर डहन लाथे, चाप चुपा दी बापी उड़न खेद रे, कोन हे ते? मैं तुँहर दमांद हों, दमांद। एकरे सेती दिमाग खराब होथे। मोर हाथ ले कोला सामान मिला? कहीं के नहीं जानस। वर्मा के दुकान ला देखे हस? हाँ। वर्मा हा अपन नौकर ला भेजे हे लाटाबोड़। हाँ। जा रे सामान ला बेच, ओकर नौकर आगे। अउ उही हाँक पारथे वर्मा ला। हे वो कपाट ला अपन, अच्छा, अच्छा, ले, ले, ले। तेला कहत हस। बैठ, बैठ, बैठ। मैं तुंहर दमांद हों। कइसे हो दमांद कथे? जात कपार ले हेरबे। त तोर रहत ले सियानी करा। हाँ, तोर रहत ले सियानी। गुजरे बाबू, हमर कपाट शटर वाला हे, सड़ाक ले हिटथे फड़ाक ले। ए! पाँव परत हों। मैं का करत हों? आप मन कुछु खबर भेज दे रहे हो ना? भेज दे रहे। गंगा बाबू? हाँ। इही हरे? इही ताय वो। आई पुराना वाला ताय। आई हाय हाय, हे सूरज नारायण भगवान, शुक्र करो, शुक्र करो। मोर गंगा बेटी मास्टर बाबू के जीवन में आइस हो। आइस, आइस, आइस। मोर बेटी के जीवन ह संवर गे, संवर गे, संवर गे, संवर गे। अउ यह चितवा मुहूँ ला देख तो कइसे दिखथे गंगा गंगा के माँ, हाँ? एकर फुल पैंट धरती ले खा छोड़ दे यार। ओकर कपड़ा कर हज बदबू हे वो। हाँ, हाँ। वहाँ ओकर नाक ह कंदकंदहा। हाँ। अउ वहाँ ओकर आँखी गोटार। ए हो, भगवान मोला जइसने रंग रूप दे हे, वइसने हाबो ना, अउ मोर से जइसने बन पड़िस, वइसने कपड़ा पहन के आए हों ना। त जइसने बन सकिस बेटा, उसने चल देस ना जा, नहीं ते गाँव पूछ ले, मारथों ते 3 दिन ले नहीं उठे। जा। गंगा ल भेज देते तो मैं चल देते। ते ज्यादा जिद मत कर। हाँ, जिद करते तोर सेती दू चार अपन मारतिस अउ निकालतिस। कोन से? मैं दमांद। नहीं। अब हम दू झन ना, अब तीन झन, धर बेटी धर। बाबूजी। हाँ। ये कोन हरे गा? इन काबर करत हे बाबूजी? बेटी, आए बर ये तुंहर घर के दमांद हे नोनी। का? हाँ। का मोर शादी होगे बाबूजी? हाँ बेटी, जब ते छोटी छोटी रही, तब के तोर बर बिहाव कर रहे। नोनी, तोर जिंदगी ल हमन बनात हन, तोर जिंदगी ल हमन संवारत हन। जइसे लइका मन दिन भर घुरघुंदिया खेलथे, अउ ओला सांझ कुन मेट के भगाए, उसने समझ बेटा। ते कइसे गोठियाथस बाबूजी? हाँ बेटी। ये लइका मन के घुरघुंदिया तो एक दिन के होथे बाबूजी, लेकिन ये हमर पति पत्नी घुरघुंदिया सात जनम बर होथे बाबूजी, सात जनम बर होथे गा। मैं तोसे हाथ जोड़ के विनती करत हूँ बाबूजी, तैं एला झन मार गा। अहो, ए गंगा के माँ। हाँ? ये मुहिल प्रवचन सुना दे, एला समझा दे हम। ये गंगा। हाँ माँ। समझ बेटी, माँ बाप के कहना मानथे, उदेली नहीं करे। माँ। का? जब तुमन मोर शादी एकर साथ में कर दियो माँ। हाँ। त एकर घर मोर ससुराल होइस ना माँ। ए गंगा, तोला एकर घर भेजन नहीं, एकर घर खाए बर खपरा नहीं, रहे बर घर नहीं हे, खार में खेत नहीं हे, नहीं भेजन, नहीं भेजन बेटी, तोला नहीं भेजन। सुनत हस माँ? हाँ? मैं बड़े आदमी घर जाहूँ ना, ते सास की बहू कहूँ, छोटे घर जाहूँ, तब बोले सास की बहू कहूँ। आखिर चूल्हा में आगी ला तो जलाहूँ ना माँ। ये गंगा बेटी, समझ बेटी, समझ, नहीं भेजन तोला, नहीं भेजन। माँ, तैं तो मोर महतारी अस माँ। आज तैं मोला जइसने रास्ता में रेंगाइस, वइसने रास्ता में रेंगेंव माँ। तैं मोला छोटी से बड़ी करिस, छोटी से बड़ी तक तैं जोन भी पाठ ला पढ़ास ना माँ, आज मैं उही पाठ ला पढ़िहूँ माँ। अउ आज तोर भी पाठ में का कथे जानथस माँ? का कथे? एक ही धर्म, एक व्रत निवास, काया वचन मन, पति पद प्रेमा। ये गंगा, ते हमला रामायण के बात ला कथस? उही रामायण में का बतला हे ते जानथस? का कथे माँ? सुनत रह मैं बतात। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। माँ बाप हा ब्रह्मा विष्णु महेश के बरोबर हरे, मानबे तब, अउ नहीं मानबे तब कुछु नो हे गंगा। हाँ माँ, मैं मानत तभे तोर कहत हूँ माँ। कहाँ मानत हस माँ? सुनत हस माँ, मैं तो एक बेटी जात हूँ, अउ हर बेटी जात ला एक न एक दिन मायके ला छोड़ के ससुराल जाए बर पड़थे माँ। माँ, का? पति ला का कथे जानथस माँ? का कथे? पति ला तो देवता कहिथे। हाँ। पति ला तो परमेश्वर कहिथे। नहीं, पति ला तो चारों धाम कहिथे माँ। वाह रे चारों धाम वाली, हमरे घर के बिलई अउ हमन के हाथे मियाऊ। आज के दिन में इसने कही कइसे जोनते, तब तोला ना दूध के जगह में जहर, जहर, जहर। अब गोटेला में देख, गोटेला में। अरे अभी का जानबे? बाप के भरोसा में तीन परोसा खात हस, दाल आटा के भाव पता नहीं हे। इकर घर जाबे ना, कमाए ल जाबे, कमा के लानबे, कुटबे, पीसबे, रांधबे, तब ते खाबे। अब ते जाहूं कथस, ले जा मर। अउ सुन ले, आज के बाद तोर माय अउ बाप ह। गंगा बाबू। हाँ, गंगा के माँ। ए मन ला भीतरी डहर आन मत दे। ये भीतरी का, अगर मुहाटी म चढ़ही ना, मैं गोड़ ला टोर के रख दूँ। गंगा, ते तोर दाई ददा के कहना ला काबर नी मानस गंगा? बड़े घर में जाबे, सुख शांति से जीवन यापन करबे गंगा। ये गरीब के घर में जाबे, दुख पीड़ा ला सहिबे गंगा। दर दर के ठोकर खाबे गंगा। ते मोर संग मत जा गंगा। स्वामी, ते कइसे बात करथस स्वामी? मैं तो तोला अपन जिंदगी के आधार माने हँव स्वामी। आज तोर खातिर, आज तोर खातिर मोर माँ बाबूजी मोला घर ले निकाल दे स्वामी। आज ते नइ लेके जाहूँ कहिथस। अब तहीं बता स्वामी, अब आखिर मैं जाहूँ ते जाहूँ कहाँ स्वामी? गंगा, मैं तो तोला लेगे बर आ रहेंव। जाहूँ कथस। चल गंगा। बाबुल का घर छोड़ के बेटी पिया के घर चली। बाबुल का घर छोड़ के बेटी पिया के घर चली। ये कैसी घड़ी आई, मिलन है जुदाई। ये कैसी घड़ी आई, मिलन है जुदाई। ददा। कोन बेटा? सागर? वाह बेटा, अरे तैं तो मोर घर ले हंसत गे रहे सागर, लेकिन रोवत कइसे आथस बेटा? ये तोर हालत ला कोन बनाए सागर? ददा, ये मोर हालत ला तो मोर सास ससुर मन बनाए हे ददा। वाह बेटा, आज तोला गरीब भिखमंगा जान के मार पीट के खेद दिस गा। का होइस बेटा? अरे हमन गरीब आदमी अन रे, तैं मार खा के तोर प्राण ला बचा के वापस घर आ गेस बेटा। उही मोर बर बहुत हे सागर, उही मोर बर बहुत हे गा। ददा, ये मोर परान ला तो गंगा बचाए हे ददा। बहू घलो आहे गा? हव ददा। कहाँ हे बेटा? गंगा। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी, खुशी रह गंगा, चुप रह बेटी। बेटा सागर। हाँ ददा। ले चलो घर डहर बेटा। मैं हा तरिया डहर गे नहीं, मोला कोलिहा आड़ काट दे। तती भांति ले कइसे तो मोला धक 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 लागथे। रेंगथों ते रेंगते चलथों, अउ बइठथों नहीं, जाके तहन मैं कुर्सी में बइठ जाथों। तुमको पिया दिल दिया इत्मीनान। तुमको पिया दिल दिया इत्मीनान से। ओ, तुमको पिया दिल दिया इत्मीनान से। अरे नैया लड़ गए भोले भोले कैसे दगाबाजी। अरे नैया लड़ गए भोले भोले कैसे दगाबाजी। ओ, तुमको पिया दिल दिया इत्मीनान से। ओ, ला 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 ला, ला ला ला, ला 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 ला। दादाजी, अरे वो दादाजी। ओए राम भगवान, अरे कोन गा? आओ, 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 बैठो, बैठो, बैठो। तो दादाजी, आप क्या सोच रहे थे? ये सोचत रहेंव कि नए नए मेहमान हे, बने हे, हाँ। तो परिवार में आ जाते तो बहुत अच्छा लगतिस करके। देखिए, वैसे तो मेरा यहाँ आने का कोई मकसद नहीं था। मैं ये सामने रास्ते से गुजर रहा था। जी। सामने आपके मकान को देखा। हाँ, हाँ। मैंने सोचा कि चलो मैं दादाजी से मिलकर चलूँ। नहीं, नहीं, आप मन के विचार अति उत्तम है, ऐसे आना जाना चाहिए, बहुत अच्छा है। तो दादाजी, हाँ। आपने उस दिन बोला था कि लड़की जो है कहीं बाहर गई है। हाँ, हाँ। तो क्या अभी लड़की घर पे आ गई है? वो पारी वो जगदलपुर वाला लेगे रिहिस नहीं। हाँ, ऐसा कुछ तो बोला तो था। वही डाले वो कोंडागांव वाला ओकर बड़का मामा लेगे। अबे लइका नहीं है भाई, मैं काबर झूठ बोलूं? यानी कि लड़की हाँ। अभी भी घर पे नहीं है? नहीं है। तो दादाजी, कहीं आप मेरे से ऐसा धोखा नहीं, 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 नहीं। मैं धोखाधड़ी वाला आदमी नो। ये गांव पूछ ले, मोर असन ईमानदार एको झक नहीं। हाँ, सर। अरे मोर बिना बैठक नहीं होय। हाँ, अउ जब बैठक होथे जाथों बैठक में नहीं, जतनी सियान रथे ते मन पड़ पड़ ले भगा। जी। अउ गली में रेंगथों त अतिक मान सम्मान, हाँ जी। ते मोर ऊपर थूकथे। अतिक मान सम्मान के एक निपानी के मन रखे। मतलब आप इस ग्राम के एक सम्मान्य व्यक्ति हो। हाँ, समझ जाओ। और दादाजी, मेरे अनुसार से बिल्कुल हर एक आदमी को आपके जैसा ईमानदार होना चाहिए। ये बिल्कुल सत्य बात। देखिए, अगर किसी आदमी ने आपकी मदद कर दे, हाँ। तो आपका भी फर्ज बनता है हाँ। कि आप उस आदमी की अवश्य मदद करें। ये कटु सत्य बात। पर देखिए ना, हम भी एक आदमी हैं। होना चाहिए। अगर हमारे साथ किसी आदमी ने ऐसा दोस्ती के लिए हाथ बढ़ा दे ना, हाँ, हाँ। ऐसे लोगों के लिए मैं तुम्हें जान भी कुर्बान कर देती हूँ, मेरी। हाय, ये लोहा तो हाथ है दादा। ना, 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 दादाजी, ये तो मेरा हाथ ही है। हाँ। और देखिए, कहीं किसी आदमी ने मेरे साथ भूल से भी ऐसा धोखाधड़ी करने की कोशिश की ना, हाँ। तो मेरा जिंदगी में केवल एक ही सलूक रहता है। का? और ये निकाला और ये निकाला। ये करिया मुठवा ला भीतरा दादा, एकर से मैं सख्त नफरत है, एला भर भीतरा दादा। तो दादाजी, हाँ। डरिए मत, मैं आपके साथ ऐसा कुछ करने वाला नहीं। हाँ। और अभी तो आप बोल रहे हो कि लड़की जो है अभी घर पे नहीं है। हाँ। तो मैं यहाँ रुक कर क्या करूंगा? तो मैं अभी चला ये रास्ता सीधा गया, आप मन निकल जाओ। अच्छा, ये वाला? हाँ। देखिए दादाजी, मैं इसी रास्ते से आया हूँ और इसी रास्ते से जाऊंगा। हाँ। पर देखिए, कहीं आपकी जो बेटी है आपके घर तक आ गई, हाँ। और कहीं मेरे घर तक नहीं पहुंचा, तो जानते हो मैं क्या कर लूंगा? का कर लेबे? आज ले जाएंगे, आज ले जाएंगे दिल वाली दुल्हनिया। ले जाएंगे, ले जाएंगे, दिल वाली दुल्हनिया ले जाएंगे, ले जाएंगे, ले जाएंगे, दिल वाली दुल्हनिया ले जाएंगे। आज मैं मरत मरत में बांचे हंव दादा, न त यहाँ लंबा यूं निकाला यूं डाला। अब घर में जाके ना चैन की नींद आराम से सोना है दादा। अरे यार, मैं तो दादाजी को एक बात बताना भूल गया, लगता मेरे को फिर से वापस जाना पड़ेगा। अरे वो दादाजी, दादा। वाह भाई, अरे देखो ये क्या नजारा है। अरे हमने तो अपनी जिंदगी में कुर्सी के ऊपर आदमी को बैठे देखा है, यहाँ देखो ना, आदमी के ऊपर ही कुर्सी बैठा है। ओ दादाजी, ओए। ये आप क्या कर रहे हो भाई? ये जाला मन ला साफ करत हंव। तो दादाजी, कहीं आप मेरे से ऐसा डर तो नहीं रहे ना? नहीं, मैं कहाँ डरा? मैं नहीं डरा। देखो, मैं एक बात बताना भूल गया, मेरे को फिर से वापस आना पड़ा। हाँ। आप ये भूल में मत रहना कि चलो, मैंने तो उस लड़के से 2.5 लाख रुपया ले लिया हूँ, वो लड़का मेरा क्या बिगाड़ पाएगा? ये नहीं, नहीं, दादा, मैं ऐसा नहीं सोचों दादा। और हाँ, अगर इस दुनिया में जो कोई भी इंसान ऐसे पैसे की लालच कर दे ना, हाँ। आखिर वो इंसान करते क्या है? का? आज रह जाओगे, आज रह जाओगे पैसे वाले देखते। ले जाएंगे, ले जाएंगे, दिल वाली दुल्हनिया ले जाएंगे। रह जाओगे, रह जाओगे, पैसे वाले देखते रह जाओगे। पूरा इलाका के दादा हो, जिसके साथ दोस्ती करता हूँ, दोस्ती यहाँ लंबा, यहाँ लंबा चाकू निकाली और पेट ला कट, कट, कट बोल दुही, पलल पलल लहू गंवाही, रोगहा कुकुर मन आँख चाटी। आज दादा, मैं चाकू बिचवा म नी मरों, त कैसे मरना चाहिए? हाँ, ऐसे मरना है, ऐसे मरना है। अब कहीं फांसी अरोक मरूं मैं। अरे मर जाएंगे, अरे मर जाएंगे, गोड़ में फांसी लगा कर मर जाएंगे। मर जाएंगे, मर जाएंगे, गोड़ में फांसी लगा के मर जाएंगे। मर जाएंगे, मर जाएंगे, गोड़ में फांसी लगा के मर जाएंगे। गंगा बाबू, गंगा, गंगा बाबू, कैसे कर? ओए, गंगा बाबू। मैं फांसी अरो डरे हूँ। कहाँ है? ए, यहाँ दे रहा। हे भगवान, एकर दिमाग ह टोटल बांध के झूले के होतेस, त निपानी बस्ती मोला पट्टा पहिन ते नहीं पहिने पट्टा, हाय रे मोर मुसर, ते नहीं दूसर। ते कैसे अकर गोठियाथस? ते कहीं जानथस? हाँ, मैं सब जानथों। मास्टर बाबू ऐसे, हाँ। तोला लाल, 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 लाल। यूं यूं निकाला, यूं डाला। ते कहाँ रे मोर धर्म पत्नी? मैं हमर परान ला बचाए बर गोड़ा पेंदी म जाके घुस मोर धर्म पत्नी, मोर जान जात, अब ये गोड़ा पेंदी। गंगा बाबू। हाँ। ते कैसे अलकरहा गोठियाथस? मोला कोई समझ नहीं ते मरहूँ कत, दोनों के एके संघरा मर जबो। ले जल्दी बताओ। ए हाथ ला मोर हाथ में दे, ओला हेर। हेर दे। हाँ। जल्दी बताओ। ये दे, ये दे माँ के, ये दे। ये में लझरंग ले गिरथे। हाँ, ये में लझरंग ले गिरथे, कथा तो फांसी में, फांसी में दे। मोला कोई समझ नहीं आ। गंगा बाबू। हाँ। ते ऐसे कर। हाँ। ते हा समधी घर जातेस का? हाँ। हाँ। समधी घर जाके जय जोहार भेंट करते, मोर लइका ल भेज दे, गंगा के माँ के तबियत ह बड़ जोर से खराब हे। हाँ। तेकर आराम होगे त सत लाने के कथा बन। सही। ऐसे कबे तहान वहाँ समधी हा भेजी। त ये फांसी कैंसिल। ये 2.5 लाख रुपया। ये दा। ये 2.5 लाख रुपया। ये। अउ गंगा बेटी। मास्टर बाबू। ले गंगा के माँ, मैं जात हूँ ना। हाँ, हाँ, ले, पाँव परत। ये समधी साहेब आवत जी। अरे हाँ जी, वाह, समधी महाराज आवा। साहेब बंदगी, साहेब, साहेब बंदगी साहेब, बैठो। कते डहर ले आना होत हे? अरे घूमत फिरत आत हों, वो दिन दमाद ल भेजे रहे हो। हाँ। त रुक जाओ जी, रुक जाओ, नहीं ददा गारी दिही किहिस, हैं? त मैं कथों ददा गारी दिही, त हमर घर गंगा के माल का जात हों तेलई बैठ के हों, वहाँ तेलई बैठे बरा सोहारी खीर रांधिस नहीं, मस्त हमन स्वागत करेन जी। हमर गाँव आना, मान गाँव से कोई कमी नहीं, खाए पिए फुल। समधी महाराज, अरे लइका अइसन सब हलचल बताइस गा, व्यवस्था में कोई कमी नहीं रही दादा, एकदम जोरदार व्यवस्था करिस किहिस। हाँ। अब मोरो बर ना, अरे वो शुद्ध गाय घी डलवा के गा, अरे मुठिया रंधवा रहे, हाँ, हाँ। तेन ला मैं 15 दिन ले खाएंव जी समधी महाराज, तभो ले नइ सिराय। दादा, साले डोकरा मारथे। मोर लइका ला मारपीट के खेद ले हस, अब बरा रंधवाए बर समधी महाराज, सोहारी रंधवाए बर, शुद्ध गाय घी डाल के मुठिया रंधवाए कथस। मोर लइका ला मारपीट के खेद ले हस, कतक चीज वाला हस ना, आज तोर चीज ला मैं निकालहूँ ये। ओ डहर गे तो पूरा इलाका के दादा हों, ऐसे कहा, अब ये चोट्टा साले किहिस अउ काला ला धर के जा झंग कर जा। वाकई में जे जरे भुंजाए रथे, वो मइल फूंक के पीथे कथे, दादा, एक बार कोठा माटी डाला हूँ हाँक पाल। ए समधी साहेब हवत जी। अरे हाँ जी, अरे कहाँ हो जी समधी महाराज? वाह, पहली हाथ ला दिखा ले लेव। अरे कुछु नहीं धरे हों समधी महाराज। हाँ। ये ले आओ भाई। हाँ। आओ, आओ। साहेब। अरे आओ। साहेब, साहेब। बात अइसन हरे, हमर यहाँ गंगा के माँ के जम के तबियत खराब रही, मैं शीतला मैया में जाके बदना बदेंव, हे शीतला मैया, हमर यहाँ गंगा के माँ के तबियत ठीक हो जाए, ऐसे कहिके ना कथा करवाते करे निमंत्रण दे ला हों। समधी महाराज, अरे ये तो बहुत ही अच्छा के बात है जी। अरे कथा भागवत असन में नहीं जाबो ते कहाँ बनही रे भाई, बैठो, लइका मन ला बुलात हों। ए बेटा सागर। हाँ दादा। अरे सगा हे बेटा, सगा गा। सगा हे? हाँ बेटा। कौन गाँव के सगा गा? अरे तोर ससुरा हे बेटा। हमर ससुरा हे? हाँ। पाँव परत हों। खुश रहो बेटा, खुश रहो। लेन त लइका मन ला बता देव। गंगा। ए बाबूजी पानी गा, पाँव परत बाबूजी। वाह, खुश रह बेटी। बात अइसन हरे बेटा। हाँ। हमर यहाँ तोर माँ के जम के तबियत खराब हे, ते कथा करवाते करे निमंत्रण दे ला हों। यहू बनेच के बात हे। कथा पूजा में नी जाबो, ते कहाँ ले बनही? घर में तीन प्राणी हन, कथा पूजा में जातेन, सम्मिलित होतेन, तहन आ जातेन ना। जाए बर सबो कुन चल दूँ, मोला कोई हर्ज नहीं हे, तेला कोन रांधही? ये दे गंगा बेटी जातिस, छुई छटका लिपतिस, अउ तहन ओला पहुँचा दे दूँ। बनही बेटा सागर। बेटा सागर, अरे तोर ससुर के विचार नहीं हे बेटा, हम दोनों बाप बेटा ला लेगे के एक काम करना गे, अरे बहूच ला भेज देने बता बेटा, अरे कथा होही, अरे दू चार दिन रहे विचार होही, रही जाही, ओकर बाद में आ जाही। अरे बाप बेटा हमन घर में रहो तो कहीं काम घलो हो जाही। गंगा। का होगे जी? तोला तोर बाबूजी कथा पूजा में लेगे बर आहे ना? कथा पूजा में जाबे, सुग्घर छुई छटका ल लिपबे, दू चार दिन रुकबे, तन आय के होही त आ जाबे। ले का होइस हे? ले समधी साहेब, साहेब बंदगी। आई आहू दाई हो, आहू, आहू। हमर घर गोसइया, हमर पोसइया ह लाने बर गे हे। मोर बेटी ल देखे बर आहू। आहू, आई भरोसे म आहू, आहू। आहू ओ दाई हो, आहू। आवो ए गंगा के माँ। आई, ओ दे, आई चिके वो। कपार ला खोल न वो। गंगा बाबू, ये पानी पाँव परत हवं। खुश रहो। कहाँ हे गंगा? गंगा, ये बेटी पानी। पाँव परत माँ। खुश रह दाई, खुश रह। बने बने गंगा? हाँ माँ, सब बने बने या। का का बूता करत रहे हो? ये दई में काय बूता ल करहूँ माँ, ये दे घरेच में रहत रहेंव या। अइसे, अउ तोर ससुर का बूता? आई, ते मोर ससुर ला पूछे? हाँ। आई, वो घर में रहिथे माँ। हाँ। वाह, दमांद पूछे छोड़ के ओकर ससुर, तोला का सरक परे? ओकर ससुर के ददगिरी बानी, देखो गाल देख डारथस। ले देखे, ओकर ससुर के नाम ला ले दे तो थोर भड़क तेला। ए गंगा। का हो गया? आघू आवत जावत हे त बने दिखात रहेस। अब मुंहू कान कइसे निचट दिखात सुरसुट ले। अब मैं तोला का दुख ल बतावं माँ। हाँ? कइसे इतना हफ्ता दिन होगे माँ, मोर एकदम चक्कर चक्कर लागथे माँ। आई, चक्कर चक्कर लागथे? हाँ माँ। का करंव बेटी? ए माँ, मोर एकदम चक्कर लागत हे माँ। मोर एकदम कइसे लागत हे माँ। ए दाई, मैं का करंव बेटी? जान माँ, बाबूजी बला लिया। अरे पानी, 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 पानी ला, पानी। हाँ, लील बेटी, ढक्कन, ढक्कन, लील, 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 लील बेटी, लील। अरे। अब वो, एला खाली पानी सूट नहीं करत हे वो। अउ मिलाऊ पानी लाओ, मिलाऊ। सबो मिलाई सिरा गे। नहीं, नहीं। अइसे कर। हाँ। ए, गोपाल भाई घर जा। गोपाल भैया घर? हाँ, ओकर घर जाबे। हाँ। अउ ओकर गाड़ी मांग लेबे। हाँ। अउ गाड़ी मांग के कन लाटाबोड़ चलबे। हाँ। लाटाबोड़ ले डॉक्टर मिले चाहे डॉक्टरीन मिले। हाँ। चघा के लाबे। अउ मान लो नी दिही गाड़ी ला। नी दिही। गोपाल हा। हाँ। मोर नाव लेबे तो। वाह, ये हा निपानी के पावरशील महिला हे। तो गोपाल भैया का गाड़ी ला अइसे पीठ में लाद के ले घूमे। आई हाँ, ये दौलत में क्या ए, बात? मोला इंसल्ट करथस। हैं? मैं लइका ल देखत हंव, तिही जा। अइसे? हाँ। ले तब मैं गोपाल साहब ए! मैं तोला गोपाल भैया से नहीं भेजंव, ते घर में रह, चल। थोड़ा जल्दी आ मैडम। ये ननी, ते शहर के लड़की जात हस, हाँ? मस्त प्यार से निकलत हस। मोर कर 1 मिनट समय नहीं, थोड़ा जल्दी चलो, फास्ट चलो, ऐसे धक्का धक्का। है ना? दादाजी, हाँ। आप इतने जल्दी में आए थे? हाँ। तो कोई साधन लेके ना चाहिए? मोर कर साधन रहिस हे। तो क्या हुआ? गाड़ा भैंसा के रहिस हे। तो फिर क्या हुआ? एक ठक भैंसा बीमार में खतम होगे। अच्छा। अब एक ठक पोंका त कामे मारी। ये तो सिंपल सी बात है दादाजी। हाँ। यहाँ के पास के ढौर हॉस्पिटल में जाना, हाँ। और वहाँ से दवाई लाना, फिर खिलाना, फिर ठीक हो जाएगा जी। तुंहर गांव में इसने नर्स रखे हो जी? हैं? भैंसा पोंकही त कहीं गोली मारही। तो? अरे भैंसा पोंकही त भुइयां म। मोला का करना हे? अहो ए गंगा के माँ। हाँ? हमन एक झक के मारे मरत हन। हाँ, हाँ। ये नोनी ल एक लोटा पानी दे अउ नमक डाल के एक कटोरा बासी दे। हाँ, हाँ। ए सिसइन दाई। हाँ दादाजी। ए दे बेटी पानी, जा बखरी डाहन मुंह कान ला धो लेबे। देखो दादाजी। हाँ? मैं आपके यहाँ कोई मेहमान नहीं आई हूँ जी। आई, नहीं लागे। पानी ही रहने दो। तो एक और बासी चला खा ले। बासी? हाँ? ये क्या होती है जी? ये सीथा होता है जी। सीथा? सीथा। ये क्या होती है जी? ये तो इसी, ये तो खाही है, बासी नहीं जाने। हमन दोनों झन बर भात रांधथन। अच्छा करते। भात ला खात भर ले खा लेथन। अच्छा। बांच देथे, तेला पानी अउ पसिया करके बोर देथन, उही ला बासी कथे वो। Oh my God, अब मैं समझी, ये दादाजी ना मेरे को इतने जल्दी में क्यों लाए? ये सोचे होंगे कि नर्स मैडम आएगी, फिर इनको ना सड़गले पदार्थ खिलाकर मारना चाहते जी। मारना चाहते जी। तो? आओ ए गंगा के माँ, हाँ? एला भीतरी डाल ले। चला, मैं बैठ रहा हूँ। अउ कुछ लागी मैडम? दादाजी, हाँ। थोड़ा सा गर्म पानी। जी। तो चाहिए जी। ना, तो चाहिए ना, जी। तो चाहिए ना। अभी नाक ला चाप दे रहा हूँ। दादी जी, हाँ? आप दादाजी को कैसे संभाल लेती हो जी? वो काकरो संग नहीं संभले, मोरे से संभाल। तो आप भी संभालो जी। हाँ, हाँ। मत फूंकना, ते फूंकथस ज्यादा। गुंगवात हे वो। आ, चुप रह ना उतना। इलाज पानी पे गोठियाथस। मन हे बेटी। दादी जी, हाँ? ये कौन है? ये मोर बेटी दाई। आपकी बेटी है ना? हाँ, हाँ। इनकी शादी? हो गए 2-3 साल। सच्ची? नहीं तो कच्ची। 2-3 साल हो गए बेटी, शादी हो गए हे। तो ये तो बहुत बड़ी खुशी की बात है दादी जी, खुशी की बात है, खुशी की बात। कैसे अलकरहा गोठिया से पड़ रही मुही, हाँ? मैं हाँ तब तबीयत खराब हे कहिके लाने हंव, त खुशी के बात हे दादी, खुशी। का खुशी हे? दादी जी। हाँ? जो आपकी बेटी है ना, वो प्रेग्नेंट है दादी जी, प्रेग्नेंट है, प्रेग्नेंट। का परगेट टूरी, का करे? बात है तो पूरे प्रेग्नेंट के मतलब ही नहीं समझ से। तो समझे के लिए गोठियावे त तू समझे जी। मैं जा रही हूँ दादी को बताने। जा बता दे दादा, बता दे। दादाजी। ओए। आइए ना। का होगे नोनी? दादाजी। हाँ। ये आपकी कौन है? ये मोर बेटी दाई। आपकी बेटी है ना? हाँ। दादाजी, आप नाना बनने वाले हो, नाना। काला लानों, का लानों? Oh my God, मैं कैसे हाथ के आ गई? दादाजी। हाँ। मेरे कहने का मतलब है, हाँ। जो आपकी बेटी है ना, हाँ। वो एक बच्चे की माँ बनने वाली है, दादाजी। ए, दादा, दादा, गंगा बाबू, मैं का करूँ? गंगा बाबू। ओए। गंगा बाबू, ओए, कैसे हो गया? बचाओ। मर गे रे। ए दाई। गंगा बाबू। ओए। मोला छोड़ देबे का मालिक? महूँ ला त धील लगा के छोड़हूँ। नहीं गंगा बाबू, मोला चिन्ह, मैं कोन हरों? ते हा? हाँ, मैं कोन हूँ? ते हा? हाँ, हाँ। गंगा के माँ अस का? हाँ, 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 जी, जी। गंगा के माँ। हाँ। मोला उठा ना। हाँ। उठा। हाँ। गंगा के माँ। हाँ। एमन सरी मंझनिया काबर बइठे घाम में? एमन तपसी करे बर बइठे हो। अउ गंगा के माँ। का कर डरबे, देखे बर आहे। मोला बखरी डाहर नी लेगे का हो? ते पट लगी किसमें कलावे लेखन सा। ये सिस्टर दाई। सिस्टर दाई। दादाजी। मोर बेटी के इलाज बाद में कर। हाँ। एकर इलाज ला पहले। अच्छा। दादी जी। हाँ। दादाजी को देख के लग रहा है ना, इनको 10 इंजेक्शन देना पड़ेगा। 10 इंजेक्शन का? हाँ। ऐसे कर बेटी, हाँ। मोला ज्यादा डर लगत हे। हाँ। 20 इंजेक्शन लगा। मोर कोई का ठौर नहीं पूरे दादा। बात अइसन हरे हाँ, दादाजी। एला 7 4 11 कर दे, हाँ। नहीं ते 9 2 11 कर दे। कहने का मतलब साफ। देखो दादाजी, हम नर्स का काम है बच्चों को जीवन दान देने की, न कि इसे मारने की। के पैसा लूँ? अच्छा, आप पैसों से बात करते हो? हाँ। आजकल तो लोग पैसों के लिए कुछ भी कर सकते हैं, तो मैं छोटा सा काम क्यों नहीं कर सकती, है ना? दादाजी, मैं इस काम के लिए ना पूरे के पूरे 10,000 लूंगी दादाजी, 10,000। वाह, लाटा बोर्ड में जाबे, 200 में काम आथे, 200। 200 में काम हो जाता है? ये लो मेरे से 200 रुपए और वहीं जाकर इलाज करा लो। हो! वो, वही 10,000 का ये सिस्टर दाई, तोर पाँव परत हन बेटी, आ बेटी, देबो, देबो, देबो। हाँ, हाँ, के पैसा के हे ते? पूरे पूरे 10,000 दादी जी। 10,000? हाँ। 10,001 रुपया ऊपर। तो फिर दो ना। नहीं। तो फिर मैं जा रही हूँ। आई, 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 कैसे जाते जाथस या? ये दे काम होय त नहीं देबो या? तो ऐसे बोलो ना। तो समझे नहीं का? हाँ, दादी जी। हाँ? आपकी बेटी को ना मेरे क्लिनिक पे ले जाना पड़ेगा। का की ली ली ली? अरे मेरे हॉस्पिटल पे। आई हाँ। हाँ? ए, गंगा। का होगे माँ? ये सिस्टर दाई संग जा। तबीयत बने होगे भैया? ओहो, कहीं ले जा, सोच नहीं कर करके। बने हो गया माँ। आजकल 12 ठन कुआं म बांस ला डारेन तब तोला पाहन। ते का जान, बिलई पिला सही उहां उहां नचाहन, तब तोला पाहन। जा बेटी, हमन तोर बाबू सन देखे ला था ना। बने इलाज कर दे। हाँ दादी जी। जा बेटी, जा। जाओ। जा दाई। सिस्टर दाई। अजी। आओ। I love you दादी जी। आई लुलु। गंगा के माँ, हमर काम सफल हो गे नहीं। हाँ। मोर बिकट पुचपुचासी लागत हे। हाँ, ले ना दे। एकदम बैठ ना। हाँ, वाह, तोर रात ले बैठूं। वाह, बैठ ना। हाँ, हाँ। तोला नरिया पार के सुना, ढोड़गा पार के। ढोड़गा पार के फिल्म बने। तैं बैठ ना। ले। हाय। अरे डम डम डिगा डिगा, अरे मौसम भीगा भीगा, फिर भी मैं तो गिरा, मैं तो गिरा। हाय अल्लाह। हैं? अपन अकरहा चूमथे हो। ये उमर में अच्छा नहीं लगे भाई। अरे डम डम डिगा डिगा, अरे मौसम भीगा भीगा, फिर भी मैं तो गिरा, मैं तो। हाय अल्लाह। सूरत आपकी सुभान अल्लाह, हाय अल्लाह, सूरत आपकी सुभान अल्लाह। डम डम डिगा डिगा, मौसम भीगा भीगा, डम डम डिगा डिगा, मौसम भीगा भीगा, फिर भी मैं तो गिरा, मैं तो गिरा। हाय अल्लाह। सूरत आपकी सुभान अल्लाह, हाय अल्लाह, सूरत आपकी सुभान अल्लाह। आज मत पाती तैसे लागत वो। हाँ, हाँ। दादाजी, आप किस बात की खुशी मना रहे हो जी? उसमें ना एक खुशी और शामिल कर लो। तोर इसने लान के धरे कह रहे हो? तो इनकी समय आ गई थी ना। समय आ गई थी, समय आ गई थी। देखे, जतन के लइका ल किरवा खाए कथे, अउ बिगन जतन के, चुप बे! साले मुसमुस मुसमुस आत। अउ ए गंगा के माँ। हाँ। ये साले ल खोरा खटिया म सुता। दादाजी, मेरा पैसा। का पैसा? मैं जिस दिन आई थी। किस दिन? जब आपकी गंगा बेटी को ले गई थी। हमर गंगा बेटी ला? हाँ। ते लेगे रे? हाँ। हमर तो चेत। पैसा देते हो क्या? ओ, ए गंगा के माँ। ये का? एक ठुरी मोर काला ला रटा मेरा पैसा। पैसा ला? हाँ। दे लागथे, ले लागथे, तभे बनथे व्यवहार, बने रखो। फिर दो ना। नहीं देन ना, नहीं देन, नहीं देन, नहीं देन। तुम दोनों मुझे क्या पैसा दोगे? तुम लोग तो शकल से बेईमान लगते हो, बेईमान। बेईमान कहवइया, ढमढेरी, पड़रही, पोटारी, ललबेदी, घाड़ वाली, घटान वाली, फूली वाली, पेट वाली, नागले बे झागले, तोर मुर्दा रेंगे, तोर खटिया रेंगे, हरामजादी। तुम लोग तो गंदे नाले के कीड़े रे, कीड़े। अरे! हाँ, ये हमन गंदा नाली कीरा सन दिखत हन। देख, गंदा नाली के, हाँ, तहूँ सादा दिखत हे, सादा सादा पहिने हे, तहूँ हाँ। वो तरिया के कोकड़ा। तुम दोनों मुझे क्या पैसे दोगे रे? तुम्हारे पैसे पे तो के जाती हूँ। ए, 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 मैडम, रुक, चल, एला चाट। मैं क्यों चाटूं? तब मैं चाटूं? वो तो मोटी सी दिखाई दे रही ना, उसे चाटो। ए, मेरी बीवी उतने सुंदर चाटने वाली नहीं है। सुंदर है ना, एक कोने में जान पूजा करे, पूजा। हाँ, इसमें लक्ष्मी का वास है जी। लक्ष्मी, लक्ष्मी। का मस्त ममहा रहा है। वाह, ममहाई। डा, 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 डा। हम तो कहीं से नहीं कहे हैं। तुझे ना साला बुड्ढा। यार, टुरी जात मोला साले कथे यार। जूते निकाल कर दूंगा रे बुड्ढा। गाँव के टेरी काट छूना आना। दिल खो गया तो। डोकरी। का? वो टुरी नहीं, वहाँ मोला कुत्ता के इंजेक्शन लगा दिस। हाँ। कान में कुकुर भी ना। चल हो, बैठ, चल। बेटा सागर। हाँ दादा। अरे घर में बैठे बैठे मैं एक ठो बात ला सोचत रहेंव बेटा। हाँ। अरे तोर ससुर के काम ला तो देख बेटा, आज बहू ला लेगे 15-16 दिन होगे बेटा, लाए के नाव चिंता नहीं लेथे, जाके पता करते का कहत रहेंव गा। हाँ दादा, ये शरीर के ऊंच नीच के कोई ठिकाना नहीं है दादा। हाँ बेटा। पता तो लगाए ला पड़ही ना। ले जा बेटा। ले दादा। जल्दी आ जाबे सागर। पाँव परत हों दादा। खुशी रह बेटा। छिन भरी छोड़िए नहीं तर सुरता, सपना बचन न रहो सुनो रे गोरी। हे मेरे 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 रानी, कहूँ जादू डारे वो गोरी, कहूँ जादू डारे, कहूँ जादू डारे वो बाई, कहूँ जादू डारे। छिन भरी छोड़े नहीं तर सुरता, सपना बचन न रहो सुनो रे गोरी। हे परे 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 रानी, कहूँ जादू डारे गोरी, कहूँ जादू डारे, कहूँ जादू डारे रानी, कहूँ जादू डारे, कहूँ जादू डारे रानी, कहूँ जादू डारे। ए ससुर मन हाबो का हो? ससुर मन। हाँ? तोल बार बार चेतात हूँ। हाँ, हाँ। छेरछेरा पुन्नी पानी के मत देखे के। ते मोर बात नहीं मानस, मैं नहीं रहा, मैं जात हूँ। ये कैसे झगड़ा करथे, झगड़ा करथे, जे घां सकाथे, ते घां झगड़ा करथे। जा नहीं रहते। देख, बलम से ना को तोर हरे। पाँव परत हों दाई। हाँ, तोर पाँव परे हम ऐसे ऊपरे ऊपर जाबो रे। का होगे? दाई, तुमन ला अधरे अधर जाए ला नहीं कहत हों ना। का होगे? दाई, तुहर कथा पूजा होगे ना? हाँ, हमर कथा पूजा सिरा गे। दाई, तुमन ला काम बूता मा नी उसरिस होही, त मैं गंगा ला लेगे बर आहों ना। आई गंगा लेगे ला हस गा? हव दाई। हाँ, हाँ, ले चल दी, बन जाही। तोला आ हस त कोन भेजिस तोला? मोला? हाँ? हमर ददा भेजे हे ना। ये दाई, तोर ददा जाए तेल ले बर। गंगा ला। नहीं जाए, नहीं जाए, नहीं जाए, नहीं जाए, नहीं जाए। दाई। का? ये गरीब के झोली में गंगा ला दे दे दाई। गंगा ला दे। हाँ, हाँ, गरीब के झोली में गंगा दे दे कथस। ये झोली में तोर गंगा हा नहीं हवा। खड़े हो देखा। देखला तो झोली देखा। ये दे, एला धर। अउ इहाँ तोर मुहूँ ला। कर्महीन सागर रे, भय मोतियन के रे। हाथ छुअत घोघा भय, यही करम का खेल। नहीं दाई। दाई, बिना महतारी के ये छोटे से लइका के मैं कैसे प्रतिपाल करूं दाई? हाँ, कैसे प्रतिपाल करूं कथस? एकर प्रतिपाल करे के उपाय बता दे। बता दे दाई। हाँ, ऐसे कर, बलराम घर जा, उंकर घर एक ठन गैंती मांग ले, एक ठन रापा मांग ले, एक ठन झउहा मांग ले। अउ एला पार देबे एक ठन खोचका में। अउ तें नहीं। लकड़ी जल कोयला भय, कोयला जल भय राम। मैं अभागा ऐसे जला, न कोयला भय न राख। नहीं, नहीं। दाई, वइसन अनर्थ काम, वइसन अनर्थ काम तो मोर से नहीं हो। वो अनर्थ काम तोर से नहीं हो सके तो मैं करंव? नहीं दाई। दाई, भले मैं गली गली भीख मांग के ये छोटे से लइका के प्रतिपाल कर लूं दाई, लेकिन अइसन अनर्थ काम, वइसन अनर्थ काम तो नहीं हो सके। हाँ, हाँ। नहीं हो सके, भीख मांगहूं के तोर शौक पूरा है, कर ले, ले ठीक है। ये ले, हाँ। अउ आज के बाद मोर अंगना म आबे मत। अउ अंगना म आई जाबे त मोर गंगा के नाम ला लेबे मत। अउ गंगा के नाम ला कोई बे लेबे, तोर इहाँ में तोर हाड़ा हा। बोए चना जागे नहीं, मोट न मउरे डार। गए समय बहुरे नहीं, खोजे न मिले उधार। कर दे मदद ए गरीब की, तेरी खुशी राखे भगवान। बच्चों की किलकारियों से गूंजता रहे घर द्वार। गंगा! औलाद वालों, फूलो फलो, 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 औलाद वालों, फूलो फलो। दादा। कोन बेटा सागर? वाह बेटा, अरे तैं कइसे एक हाथ में कटोरा अउ एक हाथ में बच्चा ला धर के आथस बेटा सागर? चल बेटा, ए बच्चा कब के दूध पिए का नहीं पिए सागर। चल बेटा, कोई जगह ले एकर बर दूध के व्यवस्था करबो सागर। गंगा के माँ, नर्स ल गारी गलौज दे दे, हाँ? त मोला लइका नी लानी तइसे लागथे। आई काबर नी लाई? लाना पड़ही, लानही, तभे बनही। अब आ जाही त कइसे करबो? आ जाही त दोनों झन रोबो। हाँ, हाँ, ले ठीक हे, वो तो आथे। मैं का करी डारेंव बेटी। माँ, ते काबर रोवत हस माँ? अइसने दुख ला नइ जाने। बाबूजी, हाँ। माँ ला का होगे गा? तू काबर रोवत हस? गंगा, हमर दमांद टुरा आय रिहिसे, अउ गंगा से कोई मतलब नहीं कहिके, लइका ल झटक के लेगे बेटी। का? हाँ। मोर लइका लेगे? हाँ। बाबूजी, मैं मोर बेटा के बिना कइसे रहूं? काकरो मया ल हम दुरिहा नइ करान बेटी। चल, चल बेटी, तोला पहुंचा देथन। चल बेटी, चल। इही गुरुजी घर हरे। ए गुरुजी हवस जी। ए गुरुजी। जी कौन? आप मन ला बोले रहेंव ना, एक जबरिया आदमी ईमान के पक्का। हाँ। लइका लाय हंव। अच्छा, यानी कि लड़की को साथ लेके आए हो? हाँ। दादाजी, मानना पड़ेगा वो जो आपकी ईमानदारी को हो। हाँ। आपने मेरे साथ जैसा वचन किया था, हाँ। उसे आपने पूरा कर दिखाया। जी, तो जी। वो दादाजी, लड़की है कहाँ? ये हे ना। अच्छा, ये लड़की है। हाँ। दादाजी, सब ठीक था, पर ये लड़की ऐसे रो क्यों रही है? कइसे करबे बाबू, लड़की जात मइके से ससुराल जाथे त रोना पड़थे बाबू। और ये कब तक चलेगा? एकर इतिहास में कोई वर्णन नहीं है। बाकी वो पैसा। अच्छा, देखो, दादाजी का याददाश्त अभी तक काफी तेज है। दादाजी, जैसे कि आपने मेरे साथ वचन किया था, हाँ। उस वचन को आपने पूरा कर दिखाया। जी। तो मेरा भी फर्ज बनता है, हाँ, कि मैंने जो आपसे वचन किया था, उसे पूरा, हाँ, कर दिखाऊं। जी। तो दादाजी, ये लीजिएगा ना। अच्छा, ठीक। गंगा के माँ। हाँ। आओ, ये पैसा में जा। हाँ तो, तोला कहाँचो घूमे ल भाथे का? आई ते सबो ठन घुमा डरेस। हाँ। वो रोगहा बम्बई चला नहीं देखे हूँ। बम्बई जा का करबे? हाय, हेमा मालिनी सन मितानिन बांधहूँ। ऐसे कर, ये लइका ल समझा दे, ये, हाँ, तोर घर हरे अउ तोरे घर समझ रहा है इसका इधर, तहान हमन दोनों कोन निकल जाथन। हाँ, हाँ, गंगा, एला अपन घर समझ गंगा। ए त बाबू हा, एकनी घूम के आबो कहत। जल्दी आ जाबे ना माँ। हाँ गंगा। चल बेटी, रुक जा बेटी, चलो गंगा के माँ। देखो गंगा, ऐसे रो नहीं। अरे ये तो दुनिया का दस्तूर है कि औरत जो होती है वो एक पराये धन होती है, उसे एक न एक दिन अपने माता पिता का घर त्याग कर वो ससुराल में ही जाकर सारी जिंदगी को बितानी पड़ती है गंगा। अब तुम जो मेरे घर पे आ गए हो ना, मेरे भी इस घर को अपनी खुशियों की दामन से महका दो गंगा। और हाँ गंगा, अरे हम तो अपनी जिंदगी से बिल्कुल हार ही गए थे गंगा। अब तुम जो मेरे घर पे आ गई हो ना, तो मेरा एक वजूद सा जिंदा हो गया है। और गंगा, आज ये मेरा दिल कहता क्या है गंगा? हजी गाता रहे। मेरा दिल। और तू ही मेरी मंजिल है। सुनो ना गंगा, तुम्हारे और मेरे बीच में जो ऐसे प्यार की वो घड़ी है ना, आज कहीं बीते ना ये रात, कहीं बीते। कहीं बीते ना ये रात, कहीं बीते ना वो, गाता रहे मेरा दिल, तू ही मेरी मंजिल है। कहीं बीते ना ये रात, कहीं बीते ना वो दिन, कहीं बीते ना ये रात, कहीं बीते ना वो दिन। अरे देखो ना गंगा, अरे हम तो तुम्हारी वो मीठी सी जो जुबान है ना, उसको सुनने के लिए कितना बेताब हो गया हूँ गंगा। अरे कुछ तो बोलो गंगा। पर हाँ गंगा, अरे हम तो अपनी जुबान से आपकी क्या तारीफ करें गंगा। सुनोगे गंगा? ये गंगा वो गंगा आज दीवाना बना ले। ये गंगा वो गंगा, दीवाना बना ले तोरे प्यार मा। ये गंगा वो गंगा, दीवाना बना ले तोरे प्यार मा। ये गंगा वो गंगा, दीवाना बना ले तोरे प्यार मा। ये गंगा वो गंगा, दीवाना बना ले तोरे प्यार मा। नहीं भैया, नहीं भैया। अरे, अरे, रोते रोते इसका जो दिमाग बिल्कुल सठिया सा गया है। अरे, जिसको सैया बोलना चाहिए, उसको भैया बोली है। और हाँ गंगा, आखिर तुम्हारे जुबान से मेरे लिए ऐसे शब्द आया कैसे गंगा? भैया, ते मोला भैया कहिके राज जानना चाहते भैया। हाँ, बिल्कुल। हाँ भैया, मैं राज तोला सच सच बताहूँ भैया। सुनत हस भैया, मैं तोर से एक ठो प्रश्न पूछहूँ, अगर ते प्रश्न के उत्तर दे देबे ना भैया, ते तोला हकीकत मालूम हो जाही भैया। देखो गंगा, अरे मैं तो नहीं जान सकता कि वो तुम्हारे जुबान में ऐसी कौन सी शब्द है गंगा, लेकिन हाँ, अगर मेरे मन मंदिर में तुम्हारे उस प्रश्न का उत्तर छिपा होगा ना, तो उसको जवाब देने में अपनी जिंदगी में कदापि पीछे नहीं हटूंगा। आखिर वो प्रश्न है क्या चीज गंगा? सुन भैया, जल से पतला कौन है? कौन भूमि से भारी? कौन अगन से तेज हे, कौन काजल से काली? बस गंगा, तुम्हें इसी प्रश्न का उत्तर चाहिए ना? हाँ भैया। तो गंगा, अरे हमने भी अपने जिंदगी में दो पल वो सत्संग भागवत में जाके समय बिताया है गंगा। और हाँ गंगा, ये वो प्रश्न है, वो संत महात्माओं की वो मुखारविंद वाणी से निकली है गंगा। तुम्हें तुम्हारे प्रश्न का उत्तर अवश्य मिलेगी गंगा। सुनोगी गंगा? अजी जल से पतला ज्ञान है और पाप भूमि से भारी। क्रोध अगन से तेज हे, कलंक काजल से काली। पर गंगा, अरे जाने अनजाने में तुमने मुझे ये कैसा प्रश्न पूछ लिया गंगा? और हाँ गंगा, इस प्रश्न के पीछे और कोई बात छुपी है गंगा? हाँ भैया, तैं तो मोर प्रश्न के उत्तर ला दे दे भैया। हाँ। तैं तो पढ़े लिखे आदमी हस, तैं कहिथस कि ओ रामायण में, वो सत्संग में जाके दो घड़ी ला बिताओं कथस भैया। बिल्कुल गंगा। पर मोला ये समझ नहीं आत भैया, तैं मोर साथ में अइसन पाप काबर करे भैया? गंगा, अरे बताओ तो भला, अरे हम कौन सा पाप और कौन सा गुनाह कर रहे हैं गंगा? अरे हम तो दुनिया का जो एक रीत होती है ना, उसको निभाने का प्रयास कर रहे हैं गंगा। और तुम ही बताओ ना, अरे हमने तुमको पाने के लिए तुम्हारे माता पिता को इतने सारे रुपये जो दिए हैं गंगा, तो बताओ तो भला, अरे हम कौन सा पाप और कौन सा गुनाह कर रहे हैं गंगा? वाह भैया, तैं तो अइसे बात करत हस, जनो मनो तोला हकीकत मालूम नहीं है भैया। अरे मैं तो उसी हकीकत को जानना चाहता हूँ गंगा। तैं जानना चाहत हस ना भैया? हाँ। तो सुन भैया, आई मोर तो पहले से शादी हो चुकी है। गंगा, ये तुम क्या बोल रही हो? हाँ भैया, ये मोर गोदी ला देखत हस ना? हाँ। ये मोर गोदी में मोर एक झन बेटा घलो हे। अरे ना, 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 मैं मानने वाला नहीं ऐसी बातों को गंगा। अगर तुम्हारे पहले से किसी और के साथ शादी हो चुकी होती, पहले से किसी और के नाम की ऐसी पवित्र सिंदूर लगी होती, तो तुम्हारे माता पिता मेरे साथ इतना बड़ा दुर्व्यवहार करते क्यों गंगा? कह दो कि ये सारी बातें झूठ है गंगा। अरे ना, मैं मानने वाला नहीं ऐसी बातों को। वाह भैया, तोला विश्वास नहीं होत हे भैया। त देख भैया, देख मोर माँ के ना, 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 ना। बाप रे। वाह भगवान, अरे आज ये मेरे हाथों से कितना बड़ा अनर्थ होने से बच गया। अरे ना जाने मैं कहीं जाने अनजाने में दौलत के लालच में आकर इस अबला के साथ कुकर्म कर लेता। अरे मैं इस दुनिया में मुंह दिखाने का काबिल नहीं होता। अरे देखो ना, अरे ऐसे ऐसे दिन देखने को पड़ते हैं। अरे लगता है कि इस ऊपर वाले ने मेरे नसीब में पत्नी का सुख लिखा ही नहीं है भगवान। लेकिन हाँ, जब से ये अबला मेरे घर में आई है, मुझको बड़ा पवित्र शब्द से पुकार रही है, भैया। हाँ गंगा, और मैं जब भी तुम्हारे ऊपर ऐसे नजर उठा के देखूंगा ना गंगा, तो एक बहन के रूप में गंगा, एक बहन के रूप में। और हाँ गंगा, अरे आज तुमने मुझे भाई ही स्वीकार कर लिया गंगा, तो ये मेरी सूनी कलाई में एक राखी की धागा बांध दे मेरी बहन, एक राखी की धागा बांध दे। और हाँ गंगा, अरे दिखा दे ये जमाना ला कि केवल स्त्री और पुरुष में प्रेम नहीं होता, अरे सबसे बढ़कर प्रेम होता है तो एक भाई में और एक भैया, ते मोर राखी बांधे बर कहत हस भैया। मैं तोर हाथ में राखी ला जरूर बांधहूं भैया। काबर कि मैं बचपन से लेके आज तक मैं काकरो कलाई में राखी नहीं बांधे रहेंव भैया। हाँ, गंगा। आज तो ते मोर भैया मिले हस, मैं तोर हाथ में राखी ला जरूर बांधहूं भैया। वाह गंगा,